अब का हे, तुंहर असन गरीब असन मन बर 100-100 रुपया वाले घलो धरे हन। कते वाला ला देवंव बता? नहीं दादा, तुमन तो अब्बड़ महंगा बतात हो। बाजार में जाबे त उही ह 10-20 में मिल जाथे, तेला तुमन 100-100 रुपया में बेचत हो। बाजार मन में 2 रुपया वाले टिकली फटक्का घलो मिलथे भौजी, जा तो लइका बर उही ला ले देबे। अम्मा वो, हम टिकली फटक्का नइ लेन, हम अनारदाना लेबो, अउ बुलेट बम। तैं चुप तो टूरा, अब कहेच के कहे ले लेके दे। एमन एदे 2-3 हजार कहत हे, थोर थार मोल दाम करे बर घलो लागथे। अब तहूँ ह अच्छा फंसाय भोभला भाई, सिदारिन पारा ककी अंग पेलवा दे हस ठेला ला, इहाँ तो जादा गरीब मनखे मन भरे बोजाय हे कस लागथे। ठीक कथस रे भाई पकलू, कहाँ फोकट पारा अंग बोजा गेन कस लागथे। चल आगे बढ़ा ठेला ला हमर, एकर लेके बस के बात नइ हे, अइसे भी गरीबिन टाइप के दिखत हे। चल आगे जान दे। अब हमर सही सिदारिन मन ला तेहा गरीबिन बोलथस रे रोगहा, तो चुंदी ला अच्छा ना खोबिहा के धरहूँ साले चटकने चटकन।